सो आउं फ़िलहाल वापसि हलियो थो अचां। There you go. हाणे हिकिड़ो ॿियो कमु करे थो वठां। हिते सबमिट जी जॻह ते आउं चाहियां थो लॉगिन अची वञे, त हिते हिन जी वैल्यू लिखंदुसि ऐं लिखंदुसि लॉगिन, सेव कंदुसि ऐं तव्हांखे हाणे हिते लॉगिन नज़र ईंदो। अच्छा, हाणे हिकिड़ो ॿियो कमु करे था वठूं। पाण हिकिड़ो ॿियो लेबल था लॻायूं। Let's say a label for pass and password. सेव तव्हांखे हिते पासवर्ड नज़र ईंदो ऐं इन पासवर्ड जे लाइ जेकॾहिं फील्ड मूंखे ठाहिणी आहे आउं लिखंदुसि लेट्स से इनपुट, लेकिन लेट्स से टाइप सेम आहे एंड देन नेम इज पास, प्लेस होल्डर इज enter your secret key and then its ID is pass. फाइन इनफ ही तव्हांखे नज़र अचनि पिया, पर ही तव्हांखे इन लाइन पिया नज़र अचनि, हिकिड़ी लाइन जे अंदरि पिया नज़र अचनि। ऐं मां जेकॾहिं चवां थो त इहे अलॻि अलॻि लाइनुनि जे अंदरि नज़र अचनि त उन जे लाइ मूंखे छा करिणो पवंदो? उन जे लाइ मूंखे हिन ॿिन्ही खे अलॻि डिव जे अंदरि इनक्लोज़ करिणो पवंदो ऐं हिन ॿिन्ही खे अलॻि डिव जे अंदरि इनक्लोज़ करिणो पवंदो। ऐं छाजे कारण असांजो डिव जेको आहे उहो ब्लॉक लेवल एलिमेंट आहे, त उहो नेक्स्ट ब्लॉक लेवल एलिमेंट खे पंहिंजी सेम लाइन ते रहणु कोन ॾींदो ऐं अहिड़े नमूने सां असांजी डेटा धार थी वेंदी। आउं वरी लिखां थो डिव एंड देन ही वारी जेका एंडिंग टैग आहे इनखे खणी थो अचां ऐं बिल्कुलु आख़िर में अची करे पेस्ट करे थो छॾियां। आउं सेव कंदुसि ऐं हाणे इहे तव्हांखे अलॻि अलॻि लाइनुनि ते नज़र ईंदा। पर हिकिड़ो थोरो सो मसइलो आहे, ही वारो लेबल बि अलॻि थी वियो आहे, सो आउं हिनखे खणी करे हिन डिव जे अंदरि रखी थो छॾियां एंड देयर यू गो। सो यूज़र नेम एंड पासवर्ड एंड लॉगिन हुनजे बिल्कुलु हेठां। नॉर्मली बंदा BR जो टैग यूज़ कंदा आहिनि, जेको हाणे ऑब्सोलीट थी चुको आहे। तव्हां BR जो टैग हरू भरू कॉमनली यूज़ न करियो अहिड़नि कमनि जे लाइ। सो प्रोफेशनल वे इहो आहे त पाण हिनखे डिव जे अंदरि इनक्लोज़ करियो। पर हाणे जेकॾहिं आउं ही पासवर्ड लिखणु शुरू करियां थो त तव्हांखे नज़र ईंदो त ही पासवर्ड त पाण खे नज़र पियो थो अचे। सो जेकॾहिं आउं चाहियां थो त इहो पासवर्ड असांखे नज़र न अचे त इनपुट टाइप जेको आहे उहो करे छॾींदुसि पासवर्ड। ऐं हाणे जेकॾहिं आउं हिन जे अंदरि लिखणु शुरू करियां त तव्हांखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु डॉट्स नज़र ईंदा, न कि कंप्लीट पासवर्ड तव्हांखे अल्फ़ाबेटिक या न्यूमेरिकल ऑर्डर में नज़र अचे। पर जेकॾहिं आउं हिन खे टाइप खे करे छॾियां नंबर ऐं उन खां पोइ हिते लिखणु शुरू कयां त आउं को बि टेक्स्ट लिखी कोन पियो सघां। पर जेकॾहिं कीज़ प्रेस करणु शुरू करियां, जेके न्यूमेरिकल कीज़ आहिनि, त तव्हांखे नज़र ईंदो त आउं न्यूमेरिकल कीज़ इंसर्ट करे पियो सघां। सो अगरि आउं हितां खां बि करियां त हीअं नंबर्स खे इंक्रीज़ या डिक्रीज़ करे पियो सघां। अच्छा, नंबर्स खां पोइ अचूं था डेट ते, ऐं जीअं डेट ते ईंदासीं त तव्हांखे डेट जो फॉर्मेट नज़र ईंदो, कैलेंडर नज़र ईंदो ऐं तव्हां डेट सिलेक्ट करे सघो था। डेट टाइम लोकल करे थो छॾियां ऐं जीअं आउं डेट टाइम लोकल करियो त तव्हांखे हाणे डेट बि नज़र ईंदी ऐं उन सां गॾु उनजो टाइम बि नज़र ईंदो। सो ही रही डेट ऐं ही रहियो टाइम, ऐं इन ई खे वरी जेकॾहिं मोज़िला जे अंदरि पाण ॾिसणु चाहियूं त ही तव्हांजी रही डेट ऐं ही रहियो तव्हांजो टाइम। सो कैलेंडर त नज़र कोन थो अचे, पर वरी बि तव्हां डेटा इंसर्ट करे सघो था मोज़िला जे अंदरि। सो डिफरेंट ब्राउज़र्स तव्हांखे फॉर्म जेको आहे उहे डिफरेंट नमूने सां ॾेखारींदा आहिनि।